आए भैया, ऐसे तो हमरा देख के बड़ी मजा आइलो होत, लेकिन एक बात तोरा बता दइयो कि कहानिया के हीरो और विलन हम ही हो। अब एकरा जाने खातिर चला तोरा लेके चल आइयो फ्लैश बाइक में। पगली गे पगली बढ़िया दवाई गे। अरे भाई वो साल भर हो गए मिलना, लगा हो नहरिया में कूद के जान दे दियो। oh, no. समझी में ना बाव, कहीं ना मिलबो का मिलबो। अरे कल बोला था कि रक्षाबंधन है। अरे साला बुढ़वा कल तो रक्षाबंधन है और कल तो करते अपन रखिया बांधे तब साला मिल ले भाई। लेकिन ऐते कि नहीं ते कंफर्म फोनवा तो ना करके है। अच्छा लगा आवा ये रुक। फोनवा काहे ला काट देंगे बताओ नहीं माँ कि नहीं माजे। फिर से लगा के देखाइए। फोनवा काहे ला काट देते रे बप्पा। का भगवान ऐसे रहिए हो, साल भर हो गए पल्ला भरवा से मिलना अभी तक भेंट न होले। साला कैसे था सारा दिवाली गुजराई जो हमरा ना पता है हो। अबरी रक्षाबंधन में ना भगवान, अबरी रक्षाबंधन में तो मिल लिया हाल। लास्ट बार लगवा दे भगवान, उठवा दे फोनवा। अब जान में जान लो बप्पा। हेलो हेलो, अगे हमर फोनवा काहे कर देली की? आई रे छोड़, हमर भातरा हले न रे, जान जीते हल त जीते काट देते हल रे। अगे ई सब छोड़ ना, अबरी ई बता ई रक्षाबंधन में आवे थी ना? अरे यार ई दिनवा खातिर साल भर से इंतजार कराइए कि कब तू अपन भैया के रखिया बांधे माही और हमर जवानिया के कोरवा में बंधवाही। अच्छा जादे अलबलो मत, अबरी ना आ पाइबा। काहे कौची भातरा माना कर दिल के है। अच्छा तोरा हिम्मत ना हो यहाँ आवे के बोल। अगे हमरे नाम हो पीएम बिहारिया और जरूरत पड़े पर हम पीएम भिखारिया भी बन जाइए, समझ नी। अरे बाप रे थक गई रे भैया, 5 किलोमीटर पैदल चल रे भैया। पता न कौन गांव में मलवा के बियाह कर दल के। बिन देखलपुर बोलल कल न साला जहाँ ट्रेन रुका न गाड़ी रुका न मोटरसाइकिल रुका। बड़ी देरी से पैदल चले थे रे भैया, पूछा ही कहाँ पे आवेला है इस साला। हेलो आगे तोर गाँव में आ गेली हम। कहाँ पर घर बा हो? तू कहाँ पे ही? हम रेलवे लाइनिया पर ही हो। त रेलवे लाइनिया के सोझे आइले जो ना रे? रेलवे लाइनिया के सोझे? अरे हाँ रे। अच्छा ठीक हो तो आवे थी आओ। ए, पंखवा ने कर ना सुनही, पंखवा ने करना। आई जी तू सुते था हूँ, आज रक्षाबंधन ना है, रखिया लावे ना जिमू बजरिया जाहू पहले। ए हमरा भी नींद आवी छा, हम कनु न जेबो। ए जी जाहू ना, एक त नहीं हरवा ना जाई देला, भाईवा आवे थे रखिया कैसे बहान में गंगा में राखी मिला है। गेलू की ना हमरा से बुरा कोई ना होतो। जो सुते भी न देता उड़ती हमरा। अरे साला ओकर घरवा पहुंचे वाले रे बेटा, गौवा नजर आवत है और हाइडर इसमें। अगे मैया अगर गलती से ओकर भातरा हमरा देख ले तो जीते कर देते। अब कोची करियो रे बप्पा, दिमाग में न काम करे तो का। एने सुन एने सुन, हमरा बुड़बक समझिए का तू? आय हमरे नाम हो पीएम बिहारी, अब 1 मिनट में बन जाबो भिखारी, समझ नी। अब देख हमर लुकअप चेंज या। अरे दे दे रे भाई, दे दे रे भाई, दे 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 दे। अरे दे दे रे, 1 रुपया 2 रुपया दे दे रे भाई। रह गेला 1 रुपया दे देना रे। अरे दे दे रे भाईवा, अरे दे दे रे, अरे दे दे रे भाईवा, दे दे रे। अरे बाप रे बाप, इतना दूर तो आगले भीख मांगते, तनी पूछे दे कहाँ पर आओ। हाँ घंटिया जाए थे। हेलो, आगे कौन हो तोर घरवा? इतना मनी घर है, केकर घरवा में घुसिए? आय तू हरिया पर खड़ा है? अच्छा ठीक हो रख। अरे दे दे रे बाबा, दे दे रे, 1 रुपया 2 रुपया इस भीख मांगे को दे दे रे। अरे साला कौन घरवा में घुसी है? अच्छा एकरा में देखाइए। अरे दे दे के बहनी, ए कोही ए सब हंसा है रे बापा, औरतियन देख के हमरा कहीं कोई पकड़ न ले। कने है मलवा के घरवा हमार। अरे साला वो खड़ा है, रहे दे बहनी, हो गेलो हमर काम। आगे देना के 2 रुपया 5 रुपया देना के, बड़ी कस के भूख लागल। अच्छा दूर हट, दूर हट, गम के था कौन ही रे? आगे हम ही होगे, हम अचानक। अच्छा जो जो गम के बड़ी था, दूर से ले खाना खिला दे कम से कम, बड़ी भूख लागल। अच्छा ठीक हो, लावा ही लावा ही, घबरो मत। अरे बापा को देखे तो ना हो। अरे अब पहचान नहीं हमरा। अरे तू एकदम फटल मेरे, एकदम फटल आशिक हाथ। आगे का कहियोगे, तोरा चलते कुछ भी बन सकलिए। हम फटाक से नहीं एगो चुमा दे दे। अरे ना रे, हमरा बड़ी लाज लगा हो। दे देना के जानू। अरे ना रे, हमरा बड़ी लाज लगा हो। आगे उतना दूर से लियो समझ में आवे तो 5 किलोमीटर पैदल चललिए तोरे चलते, 10 गाँव भीख मांगलिए ते हम पहुंचलिए। दे देना जानू। अच्छा ठीक है, वखिया मुन दे। हाली कितना दरिया के बोल रही है। अच्छा ना दमा तम अपने ले ले। तोरा दाढ़ी आ गेलो, पहले दाढ़ी आ गेलो के? कौन ही रे? दे दे रे भैया, 1 रुपया 2 रुपया दे दे रे भैया। भिखारी ही रे? हाँ भैया भिखारी हो। भिखारी तू कि पीएम बिहारी ही रे? बेटा तू ही जे जयमालवा पर गटवा पकड़नी हाल। कौन रे? दीदी हो रे? हाँ कोनो कोनो? हाँ दीदी ना बीबी। हाँ फिर बोला है दीदी। हाँ बेटा आज तोरा बतावइयो कि बीबी या दीदी में का अंतर होबा। रोवाही काहे रे? हाँ काहे रोवाही? चुप दे हथवा दे। कुछ करा बांध करा बांध। चुप फिर रो भाई। चुप चुप चुप। खिला मिठाई रा, मिठाई खिलाओ। बोली थी खिला मिठाइया। चुप अब खिलाओ, खिला मुमा। तू भोकरा ही तोरा बाद में बतेबो। घरे जमी बेटा, चल तोरा पूरा गांव घुमावइयो, चल चल।